आखदा, "रशीद राय, तूं अवेयरनेस दिन्ना, आपूं घट्ट की पढ़ेआ? रशीद राय, तूं अवेयरनेस दिन्ना, आपूं घट्ट की पढ़ेआ? गल गल गरीबी ही उस बेल्लै, पर जाई स्कूलै च बड़ेआ।" क्या बात है जी। "रशीद राय, तूं अवेयरनेस दिन्ना, आपूं घट्ट की पढ़ेआ? गल गल गरीबी ही उस बेल्लै, पर जाई स्कूलै च बड़ेआ। तसील अखनूर दे पिंड गसानू, जित्थें कायदा पढ़ेआ।" क्या बात है जी। नमस्कार, साढ़े चैनल दे जिन्ने बी श्रोता न, साढ़ी तरफा दा सारें गी नमस्कार। ते अज्ज अस इक बारी फिर थुआढ़ी मलाटी जम्मू कश्मीर दे प्रसिद्ध कवि रशीद राही जी हुंदे कन्नै तुसेंगी मलाने जा दे आं। रशीद राही जी, जेह्ड़े कि अपनी कविता दे, अपनी जेह्ड़ी पोइट्री दे राहें समाज गी बहुत बड्डे संदेश दिंदे रौंह्दे न। ते अज्ज दी कविता जेह्ड़ी ऐ, विशेषकर साढ़े जेह्ड़े स्टूडेंट न साढ़े, उं'दे लेई लेइयै आए न। और कुतै ना कुतै जेह्ड़ियां इं'दियां कवितां होंदियां न, ओह् जोश भरने आह्लियां होंदियां न। राही साहब, स्वागत ऐ थुआढ़ा साढ़े चैनल च मता मता। शर्मा साहब, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया, क्योंकि तुस चेता करदे रौंह्दे ओ असेंगी। ते अज्ज दी जेह्ड़ी मेरी पोइट्री ऐ, एह् इक मेह्नत मशक्कत जिस चीज़ दा नांऽ ना, God help those who help themselves। हिम्मत करे इंसान तो क्या हो नहीं सकता, वो कौन सा मुअम्मा है जो हल हो नहीं सकता। ऐसा केह्ड़ा कम्म ऐ? तो ऐसे इक बच्चा आखदा ऐ कि "Come what may, I am crossing for the river। Come what may, I am crossing for the river।" कुछ बी होग, में आईएएस करनी ऐ, कुछ बी होग, में केएएस करनी ऐ, में आईपीएस करनी ऐ, चाहे कुछ बी होई जाग, दरेआ गी पार करना गै करना ऐ, छड्डना निं ऐ। उस चीज़ गी मेह्नत मशक्कत, जि'नें लोकें केएएस कीतियां, जि'नें लोकें आईएएस कीतियां, जि'नें लोकें आईपीएस करदियां, रशीद राय उ'नेंगी सलाम करदा। बड़ी मेह्नत मशक्कत दी गल्ल ऐ, कोई घट्ट गल्ल निं ऐ। दिन रात मेह्नतां मारियै ते डीसी बने, इ'यां निं बने। तो इस गल्ल दे वास्तै में जेह्ड़ी अज्ज दी जनरेशन ऐ, जेह्ड़े अज्ज दे बच्चे न जेह्ड़े, में उं'दे बिच्च इक परवान भरना चाह्न्ना आं, भाई ओह् बी बच्चे जेह्ड़े मेह्नत करन। तो बच्चा इक आखदा कि "Come what may, I am crossing for the river। Come what may, I am crossing for the river। मेह्नत करेओ, मशक्कत करेओ, दुनिया करी लैओ फेवर। मेह्नत करेओ, मशक्कत करेओ, दुनिया करी लैओ फेवर। जेह्ड़ी तुं'दी पढ़ाई गै बच्चो, तुं'दा ऐ असली जेवर। जेह्ड़ी तुं'दी पढ़ाई गै बच्चो, तुं'दा ऐ असली जेवर। केएएस बनेओ, आईएएस बनेओ, छुड़ी देओ not the never. KAS बनेओ, आईएएस बनेओ, छुड़ी देओ not the never. 99% लेई गेआ कोई बच्चा बड़ा क्लेवर। 99% लेई गेआ कोई बच्चा बड़ा क्लेवर। आखदा, "Come what may, I am crossing for the river, I am crossing for the river।" गल्ल लग्गी दी मिन्नता दी, शर्मा साहब, गल्ल लग्गी दी मिन्नता दी, मिन्नत कामयाबी दी कुंजी। Work is worship। गल्ल लग्गी दी मिन्नता दी, मिन्नत कामयाबी दी कुंजी। मिन्नता ने गै पूरी पाई, मिन्नत गै सारै गूंजी। मिन्नता ने गै पूरी पाई, मिन्नत गै सारै गूंजी। माऊ बब्बै ने पढ़ाई दी खातर लाई दित्ती सारी पूंजी। बहुत बढ़िया जी। माऊ बब्बै ने पढ़ाई दी खातर लाई दित्ती सारी पूंजी। हिंदी, उर्दू, इंग्लिश पढ़ेओ, कन्नै स्हाब ग्रामर। हिंदी, उर्दू, इंग्लिश पढ़ेओ, कन्नै स्हाब ग्रामर। चन्न तारै पर साइंस पुज्जा दी, दे दुनिया दे पेपर। चन्न तारै पर साइंस पुज्जा दी, दे दुनिया दे पेपर। आखदा, "Come what may, I am crossing for the river, I am crossing for the river।" पर slow and steady wins the race। सैह्ज पक्के सो मीठा होवे। ते साढ़े इ'यां कुरान पाक बिच बी आखदे कि "إن الله مع الصابرين", सब्र दा फल बड़ा मिट्ठा ऐ, मेह्नत मशक्कत करियै दिक्खो। पर slow and steady wins the race, पर slow and steady wins the race, सारें शा अग्गें ऐ भारत देश। पर slow and steady wins the race, सारें शा अग्गें ऐ भारत देश। गुल गुलदस्ता गुलस्तान, भारत, इंडिया, हिंदुस्तान। गुल गुलदस्ता गुलस्तान, भारत, इंडिया, हिंदुस्तान। चमकै बिच तिरंगे दी शान, चमकै बिच तिरंगे दी शान। नेईं पढ़गो तां अपना गै घाटा, अपना गै नुकसान। नेईं पढ़गो तां अपना गै घाटा, अपना गै नुकसान। जां मजदूर ध्याड़ीदार बनना पौंदा गै लेबर। नेईं पढ़दा ते फिर इ'यै होंदा कि जां मजदूर ध्याड़ीदार बनना पौंदा गै लेबर। पर पढ़ाई गै इक रोशनी लोको, पढ़ाई गै पक्का जेवर। पढ़ाई गै इक रोशनी लोको, पढ़ाई गै पक्का जेवर। हीला करना छुड़ेओ निं, भामें बनना पौग ड्राइवर। आखदा, "Come what may, I am crossing for the river, I am crossing for the river।" पर बड्डी शा बड्डी पोस्ट लेई गे गौरमेंट रियासी स्कूल दे बच्चे। रियासी स्कूल गी बी सलाम ऐ। बड्डी शा बड्डी पोस्ट लेई गे गौरमेंट रियासी स्कूल दे बच्चे। मेह्नत मशक्कतां करियै अपने सुखने करी गे सच्चे। मेह्नत मशक्कतां करियै अपने सुखने करी गे सच्चे। थुआढ़े सामने न जेह्ड़े। जी, जी। हैं? बिल्कुल। मेह्नत मशक्कतां करियै अपने सुखने करी गे सच्चे। घरै आह्ले दे मास्टरें दा नांऽ बी रोशन करी गे। घरै आह्लें दे मास्टरें दा नांऽ बी रोशन करी गे। गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल रियासी दा नांऽ बी रोशन करी गे। गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल रियासी दा नांऽ बी रोशन करी गे। अपना जिला मबारक होऐ, ग्रां बी रोशन करी गे। बहुत बढ़िया जी। अपना जिला मबारक होऐ, ग्रां बी रोशन करी गे। ते जिस बच्चे ने रियासी 12वीं चा फर्स्ट पोजीशन लैती, जिस बच्चे ने रियासी 12वीं चा फर्स्ट पोजीशन लैती, ओह् डीसी, डिवकॉम, प्रिंसिपल कमिश्नर, सैक्रेटरी बनेआ, शैल डिवीजन लैती। ओह् डीसी, डिवकॉम, प्रिंसिपल कमिश्नर, सैक्रेटरी बनेआ, शैल डिवीजन लैती। गोरा चिट्टा शैल सन्हाकड़ा, गलै च मफलर लाल। गोरा चिट्टा शैल सन्हाकड़ा, गलै च मफलर लाल। राम गली सुभाष मास्टर हुंदे घर रौंह्दा हा डाक्टर पवन कोतवाल। बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया। राम गली सुभाष मास्टर हुंदे घर रौंह्दा हा डाक्टर पवन कोतवाल। केएएस कन्नै तिल्ला चमकेआ, आईएएस कन्नै मोती। केएएस कन्नै तिल्ला चमकेआ, आईएएस कन्नै मोती। आईपीएस दी बक्खरी शान, बिच तिरंगे दे बसदी जान। आईपीएस दी बक्खरी शान, बिच तिरंगे दे बसदी जान। तुस बी हीला करियै बच्चो, बनी जाओ शैल क्लेवर। तुस बी हीला करियै बच्चो, तुस बी हीला करियै बच्चो, बनी जाओ शैल क्लेवर। पढ़ने आह्लें बच्चें गित्तै अवेयरनेस फॉर एवर। पढ़ने आह्लें बच्चें गित्तै अवेयरनेस फॉर एवर। आखदा, "Come what may, I am crossing for the river, I am crossing for the river." तो तुसेंगी इक लास्ट बंद हून में सनांग। जी जी, अज्ज। शर्मा साहब, इक कागज साढ़ा कदें गुआची जाग ना, एह् मिन्नत मशक्कत लिखी दी जेह्ड़ी ऐ, बेकार चली जंदी ऐ, फिर दोबारा एह् बंद निं बनदे। आखदा, "रशीद राय, तूं अवेयरनेस दिन्ना, आपूं घट्ट की पढ़ेआ? रशीद राय, तूं अवेयरनेस दिन्ना, आपूं घट्ट की पढ़ेआ? गल गल गरीबी ही उस बेल्लै, पर जाई स्कूलै च बड़ेआ।" क्या बात है जी। रशीद राय, तूं अवेयरनेस दिन्ना, आपूं घट्ट की पढ़ेआ? गल गल गरीबी ही उस बेल्लै, पर जाई स्कूलै च बड़ेआ। तसील अखनूर दे पिंड गसानू, जित्थें कायदा पढ़ेआ। क्या बात है जी। तसील अखनूर दे पिंड गसानू, जित्थें कायदा पढ़ेआ। रामदास हा मास्टर साढ़ा, रूप सनैरी चढ़ेआ। रामदास हा मास्टर साढ़ा, रूप सनैरी चढ़ेआ। धड़ै रधानी घर हे ओह्दे, उर्दू शैल हा पढ़ेआ। धड़ै रधानी घर हे ओह्दे, उर्दू शैल हा पढ़ेआ। अलफ जोर रा, बे जोर बा, ते तरीखे तेवर, पे पंदाल रे रियासी, जे कन्नै बनदा गै जेवर। पे पंदाल रे रियासी, जे कन्नै बनदा गै जेवर। आखदा, "Come what may, I am crossing for the river, I am crossing for the river." एह् ही शर्मा साहब साढ़ी छोटी मोटी इक संदेश स्टूडेंट बच्चें वास्तै, हीला करने आस्तै, मेह्नत मशक्कतां जेह्ड़े जागी जागी रातीं पढ़दे न। ते इ'यै अस प्रार्थना करने आं, दुआ साढ़ी इ'यै कि बच्चें गी कामयाबी मिलै। ते केह् सनेहा रौह्ग, जिन्ने बी श्रोता तुसें साढ़े चैनल दे राहें दिक्खा दे, थुआढ़ा उं'दे लेई केह् सनेहा ऐ? मेरा इ'यै सनेहा ऐ कि में तुसें नमीं नमियां कवितां लिखी लिखियै ते सनांदे गै रौह्ना। ते जेकर तुसेंगी चंगियां लग्गन ते तुसें अग्गें बधांदे रौह्ना, बधांदे रौह्ना। जी जी। ते धन्यवाद। ते एह् साढ़े कन्नै जम्मू कश्मीर दे बड़े गै प्रसिद्ध कवि रशीद राही जी होर। ते अज्ज दी अगर इं'दी पोइट्री दी गल्ल करां, म्हेशां जिन्नियां बी इं'दियां पोइट्री होंदियां, कुतै ना कुतै इक समाज गी संदेश होंदा। और अज्ज दा जेह्ड़ा इं'दा संदेश ऐ, ओह् युवा वर्ग लेई ऐ, उस विद्यार्थी वर्ग लेई ऐ, स्टूडेंटें लेई ऐ, जेह्ड़े कि अनथक मेह्नत करा दे अपने लक्ष्य दी प्राप्ति करने लेई। कुतै ना कुतै जेह्ड़ी इं'दी एह् कविता जेह्ड़ी, ओह् उ'नें बच्चें च जोश भरदी ऐ। ते कैसी लग्गी अज्ज दी साढ़ी मलाटी, अपनी राय बी कमैंट दे माध्यम कन्नै जरूर देओ। ते जि'यां इं'दा सनेहा ऐ कि अगर इं'दी कविता अच्छी लग्गी ऐ ते इसी ज़्यादा कोला ज़्यादा तुसें शेयर करना ऐ, ताकि जेह्ड़ा इं'दा संदेश ऐ, एह् मते कोला मता लोकें एह्दा बैनिफिट लेई सकन। होर अपडेट लेई साढ़े चैनल कन्नै जुड़े र'वो। जै डुग्गर ते जै डोगरा।